महावीरो श्रीअञ्जनीपुत्राय धनं देहि चामामृताम्। ॐ त्रयोदशाक्षरं हनुमन्ताय रामचन्द्राय वेधसे महावीरो श्रीअञ्जनीपुत्राय धनं देहि चामामृताम्। ॐ त्रयोदशाक्षरं हनुमन्ताय रामचन्द्राय वेधसे महावीरो श्रीअञ्जनीपुत्राय धनं देहि चामामृताम्। ॐ त्रयोदशाक्षरं हनुमन्ताय रामचन्द्राय वेधसे महावीरो श्रीअञ्जनीपुत्राय धनं देहि चामामृताम्। ॐ त्रयोदशाक्षरं हनुमन्ताय रामचन्द्राय वेधसे महावीरो श्रीअञ्जनीपुत्राय धनं देहि चामामृताम्। ॐ त्रयोदशाक्षरं हनुमन्ताय रामचन्द्राय वेधसे महावीरो श्रीअञ्जनीपुत्राय धनं देहि चामामृताम्। ॐ त्रयोदशाक्षरं हनुमन्ताय रामचन्द्राय वेधसे महावीरो श्रीअञ्जनीपुत्राय धनं देहि चामामृताम्। ॐ त्रयोदशाक्षरं हनुमन्ताय रामचन्द्राय वेधसे महावीरो श्रीअञ्जनीपुत्राय धनं देहि चामामृताम्। ॐ त्रयोदशाक्षरं हनुमन्ताय रामचन्द्राय वेधसे महावीरो श्रीअञ्जनीपुत्राय धनं देहि चामामृताम्। ॐ त्रयोदशाक्षरं हनुमन्ताय रामचन्द्राय वेधसे महावीरो श्रीअञ्जनीपुत्राय धनं देहि चामामृताम्। ॐ त्रयोदशाक्षरं हनुमन्ताय रामचन्द्राय वेधसे महावीरो श्रीअञ्जनीपुत्राय धनं देहि चामामृताम्। ॐ त्रयोदशाक्षरं हनुमन्ताय रामचन्द्राय वेधसे महावीरो श्रीअञ्जनीपुत्राय धनं देहि चामामृताम्। ॐ त्रयोदशाक्षरं हनुमन्ताय रामचन्द्राय वेधसे महावीरो श्रीअञ्जनीपुत्राय धनं देहि चामामृताम्। ॐ त्रयोदशाक्षरं हनुमन्ताय रामचन्द्राय वेधसे महावीरो श्रीअञ्जनीपुत्राय धनं देहि चामामृताम्। ॐ त्रयोदशाक्षरं हनुमन्ताय रामचन्द्राय वेधसे महावीरो श्रीअञ्जनीपुत्राय धनं देहि चामामृताम्। ॐ त्रयोदशाक्षरं हनुमन्ताय रामचन्द्राय वेधसे महावीरो श्रीअञ्जनीपुत्राय धनं देहि चामामृताम्। ॐ त्रयोदशाक्षरं हनुमन्ताय रामचन्द्राय वेधसे
महावीरो श्रीअञ्जनीपुत्राय धनं देहि चामामृताम्। ॐ त्रयोदशाक्षरं हनुमन्ताय रामचन्द्राय वेधसे महावीरो श्रीअञ्जनीपुत्राय धनं देहि चामामृताम्। ॐ त्रयोदशाक्षरं हनुमन्ताय रामचन्द्राय वेधसे महावीरो श्रीअञ्जनीपुत्राय धनं देहि चामामृताम्। ॐ त्रयोदशाक्षरं हनुमन्ताय रामचन्द्राय वेधसे महावीरो श्रीअञ्जनीपुत्राय धनं देहि चामामृताम्। ॐ त्रयोदशाक्षरं हनुमन्ताय रामचन्द्राय वेधसे महावीरो श्रीअञ्जनीपुत्राय धनं देहि चामामृताम्। ॐ त्रयोदशाक्षरं हनुमन्ताय रामचन्द्राय वेधसे महावीरो श्रीअञ्जनीपुत्राय धनं देहि चामामृताम्। ॐ त्रयोदशाक्षरं हनुमन्ताय रामचन्द्राय वेधसे महावीरो श्रीअञ्जनीपुत्राय धनं देहि चामामृताम्। ॐ त्रयोदशाक्षरं हनुमन्ताय रामचन्द्राय वेधसे महावीरो श्रीअञ्जनीपुत्राय धनं देहि चामामृताम्। ॐ त्रयोदशाक्षरं हनुमन्ताय रामचन्द्राय वेधसे महावीरो श्रीअञ्जनीपुत्राय धनं देहि चामामृताम्। ॐ त्रयोदशाक्षरं हनुमन्ताय रामचन्द्राय वेधसे महावीरो श्रीअञ्जनीपुत्राय धनं देहि चामामृताम्। ॐ त्रयोदशाक्षरं हनुमन्ताय रामचन्द्राय वेधसे महावीरो श्रीअञ्जनीपुत्राय धनं देहि चामामृताम्। ॐ त्रयोदशाक्षरं हनुमन्ताय रामचन्द्राय वेधसे महावीरो श्रीअञ्जनीपुत्राय धनं देहि चामामृताम्। ॐ त्रयोदशाक्षरं हनुमन्ताय रामचन्द्राय वेधसे महावीरो श्रीअञ्जनीपुत्राय धनं देहि चामामृताम्। ॐ त्रयोदशाक्षरं हनुमन्ताय रामचन्द्राय वेधसे महावीरो श्रीअञ्जनीपुत्राय धनं देहि चामामृताम्। ॐ त्रयोदशाक्षरं हनुमन्ताय रामचन्द्राय वेधसे महावीरो श्रीअञ्जनीपुत्राय धनं देहि चामामृताम्। ॐ त्रयोदशाक्षरं हनुमन्ताय रामचन्द्राय वेधसे महावीरो श्रीअञ्जनीपुत्राय धनं देहि चामामृताम्। ॐ त्रयोदशाक्षरं हनुमन्ताय रामचन्द्राय वेधसे
महावीरो श्रीअञ्जनीपुत्राय धनं देहि चामामृताम्। ॐ त्रयोदशाक्षरं हनुमन्ताय रामचन्द्राय वेधसे महावीरो श्रीअञ्जनीपुत्राय धनं देहि चामामृताम्। ॐ त्रयोदशाक्षरं हनुमन्ताय रामचन्द्राय वेधसे महावीरो श्रीअञ्जनीपुत्राय धनं देहि चामामृताम्। ॐ त्रयोदशाक्षरं हनुमन्ताय रामचन्द्राय वेधसे महावीरो श्रीअञ्जनीपुत्राय धनं देहि चामामृताम्। ॐ त्रयोदशाक्षरं हनुमन्ताय रामचन्द्राय वेधसे महावीरो श्रीअञ्जनीपुत्राय धनं देहि चामामृताम्। ॐ त्रयोदशाक्षरं हनुमन्ताय रामचन्द्राय वेधसे महावीरो श्रीअञ्जनीपुत्राय धनं देहि चामामृताम्। ॐ त्रयोदशाक्षरं हनुमन्ताय रामचन्द्राय वेधसे महावीरो श्रीअञ्जनीपुत्राय धनं देहि चामामृताम्। ॐ त्रयोदशाक्षरं हनुमन्ताय रामचन्द्राय वेधसे महावीरो श्रीअञ्जनीपुत्राय धनं देहि चामामृताम्। ॐ त्रयोदशाक्षरं हनुमन्ताय रामचन्द्राय वेधसे महावीरो श्रीअञ्जनीपुत्राय धनं देहि चामामृताम्। ॐ त्रयोदशाक्षरं हनुमन्ताय रामचन्द्राय वेधसे महावीरो श्रीअञ्जनीपुत्राय धनं देहि चामामृताम्। ॐ त्रयोदशाक्षरं हनुमन्ताय रामचन्द्राय वेधसे महावीरो श्रीअञ्जनीपुत्राय धनं देहि चामामृताम्। ॐ त्रयोदशाक्षरं हनुमन्ताय रामचन्द्राय वेधसे महावीरो श्रीअञ्जनीपुत्राय धनं देहि चामामृताम्। ॐ त्रयोदशाक्षरं हनुमन्ताय रामचन्द्राय वेधसे महावीरो श्रीअञ्जनीपुत्राय धनं देहि चामामृताम्। ॐ त्रयोदशाक्षरं हनुमन्ताय रामचन्द्राय वेधसे महावीरो श्रीअञ्जनीपुत्राय धनं देहि चामामृताम्। ॐ त्रयोदशाक्षरं हनुमन्ताय रामचन्द्राय वेधसे महावीरो श्रीअञ्जनीपुत्राय धनं देहि चामामृताम्। ॐ त्रयोदशाक्षरं हनुमन्ताय रामचन्द्राय वेधसे महावीरो श्रीअञ्जनीपुत्राय धनं देहि चामामृताम्। ॐ त्रयोदशाक्षरं हनुमन्ताय रामचन्द्राय वेधसे
महावीरो श्रीअञ्जनीपुत्राय धनं देहि चामामृताम्। ॐ त्रयोदशाक्षरं हनुमन्ताय रामचन्द्राय वेधसे महावीरो श्रीअञ्जनीपुत्राय धनं देहि चामामृताम्। ॐ त्रयोदशाक्षरं हनुमन्ताय रामचन्द्राय वेधसे महावीरो श्रीअञ्जनीपुत्राय धनं देहि चामामृताम्। ॐ त्रयोदशाक्षरं हनुमन्ताय रामचन्द्राय वेधसे महावीरो श्रीअञ्जनीपुत्राय धनं देहि चामामृताम्। ॐ त्रयोदशाक्षरं हनुमन्ताय रामचन्द्राय वेधसे महावीरो श्रीअञ्जनीपुत्राय धनं देहि चामामृताम्। ॐ त्रयोदशाक्षरं हनुमन्ताय रामचन्द्राय वेधसे महावीरो श्रीअञ्जनीपुत्राय धनं देहि चामामृताम्। ॐ त्रयोदशाक्षरं हनुमन्ताय रामचन्द्राय वेधसे महावीरो श्रीअञ्जनीपुत्राय धनं देहि चामामृताम्। ॐ त्रयोदशाक्षरं हनुमन्ताय रामचन्द्राय वेधसे महावीरो श्रीअञ्जनीपुत्राय धनं देहि चामामृताम्। ॐ त्रयोदशाक्षरं हनुमन्ताय रामचन्द्राय वेधसे महावीरो श्रीअञ्जनीपुत्राय धनं देहि चामामृताम्। ॐ त्रयोदशाक्षरं हनुमन्ताय रामचन्द्राय वेधसे महावीरो श्रीअञ्जनीपुत्राय धनं देहि चामामृताम्। ॐ त्रयोदशाक्षरं हनुमन्ताय रामचन्द्राय वेधसे महावीरो श्रीअञ्जनीपुत्राय धनं देहि चामामृताम्। ॐ त्रयोदशाक्षरं हनुमन्ताय रामचन्द्राय वेधसे महावीरो श्रीअञ्जनीपुत्राय धनं देहि चामामृताम्। ॐ त्रयोदशाक्षरं हनुमन्ताय रामचन्द्राय वेधसे महावीरो श्रीअञ्जनीपुत्राय धनं देहि चामामृताम्। ॐ त्रयोदशाक्षरं हनुमन्ताय रामचन्द्राय वेधसे महावीरो श्रीअञ्जनीपुत्राय धनं देहि चामामृताम्। ॐ त्रयोदशाक्षरं हनुमन्ताय रामचन्द्राय वेधसे महावीरो श्रीअञ्जनीपुत्राय धनं देहि चामामृताम्। ॐ त्रयोदशाक्षरं हनुमन्ताय रामचन्द्राय वेधसे महावीरो श्रीअञ्जनीपुत्राय धनं देहि चामामृताम्। ॐ त्रयोदशाक्षरं हनुमन्ताय रामचन्द्राय वेधसे
महावीरो श्रीअञ्जनीपुत्राय धनं देहि चामामृताम्। ॐ त्रयोदशाक्षरं हनुमन्ताय रामचन्द्राय वेधसे महावीरो श्रीअञ्जनीपुत्राय धनं देहि चामामृताम्। ॐ त्रयोदशाक्षरं हनुमन्ताय रामचन्द्राय वेधसे महावीरो श्रीअञ्जनीपुत्राय धनं देहि चामामृताम्। ॐ त्रयोदशाक्षरं हनुमन्ताय रामचन्द्राय वेधसे महावीरो श्रीअञ्जनीपुत्राय धनं देहि चामामृताम्। ॐ त्रयोदशाक्षरं हनुमन्ताय रामचन्द्राय वेधसे महावीरो श्रीअञ्जनीपुत्राय धनं देहि चामामृताम्। ॐ त्रयोदशाक्षरं हनुमन्ताय रामचन्द्राय वेधसे महावीरो श्रीअञ्जनीपुत्राय धनं देहि चामामृताम्। ॐ त्रयोदशाक्षरं हनुमन्ताय रामचन्द्राय वेधसे महावीरो श्रीअञ्जनीपुत्राय धनं देहि चामामृताम्। ॐ त्रयोदशाक्षरं हनुमन्ताय रामचन्द्राय वेधसे महावीरो श्रीअञ्जनीपुत्राय धनं देहि चामामृताम्। ॐ त्रयोदशाक्षरं हनुमन्ताय रामचन्द्राय वेधसे महावीरो श्रीअञ्जनीपुत्राय धनं देहि चामामृताम्। ॐ त्रयोदशाक्षरं हनुमन्ताय रामचन्द्राय वेधसे महावीरो श्रीअञ्जनीपुत्राय धनं देहि चामामृताम्। ॐ त्रयोदशाक्षरं हनुमन्ताय रामचन्द्राय वेधसे महावीरो श्रीअञ्जनीपुत्राय धनं देहि चामामृताम्। ॐ त्रयोदशाक्षरं हनुमन्ताय रामचन्द्राय वेधसे महावीरो श्रीअञ्जनीपुत्राय धनं देहि चामामृताम्। ॐ त्रयोदशाक्षरं हनुमन्ताय रामचन्द्राय वेधसे महावीरो श्रीअञ्जनीपुत्राय धनं देहि चामामृताम्। ॐ त्रयोदशाक्षरं हनुमन्ताय रामचन्द्राय वेधसे महावीरो श्रीअञ्जनीपुत्राय धनं देहि चामामृताम्। ॐ त्रयोदशाक्षरं हनुमन्ताय रामचन्द्राय वेधसे महावीरो श्रीअञ्जनीपुत्राय धनं देहि चामामृताम्। ॐ त्रयोदशाक्षरं हनुमन्ताय रामचन्द्राय वेधसे महावीरो श्रीअञ्जनीपुत्राय धनं देहि चामामृताम्। ॐ त्रयोदशाक्षरं हनुमन्ताय रामचन्द्राय वेधसे
महावीरो श्रीअञ्जनीपुत्राय धनं देहि चामामृताम्। ॐ त्रयोदशाक्षरं हनुमन्ताय रामचन्द्राय वेधसे महावीरो श्रीअञ्जनीपुत्राय धनं देहि चामामृताम्। ॐ त्रयोदशाक्षरं हनुमन्ताय रामचन्द्राय वेधसे महावीरो श्रीअञ्जनीपुत्राय धनं देहि चामामृताम्। ॐ त्रयोदशाक्षरं हनुमन्ताय रामचन्द्राय वेधसे महावीरो श्रीअञ्जनीपुत्राय धनं देहि चामामृताम्। ॐ त्रयोदशाक्षरं हनुमन्ताय रामचन्द्राय वेधसे महावीरो श्रीअञ्जनीपुत्राय धनं देहि चामामृताम्। ॐ त्रयोदशाक्षरं हनुमन्ताय रामचन्द्राय वेधसे महावीरो श्रीअञ्जनीपुत्राय धनं देहि चामामृताम्। ॐ त्रयोदशाक्षरं हनुमन्ताय रामचन्द्राय वेधसे महावीरो श्रीअञ्जनीपुत्राय धनं देहि चामामृताम्। ॐ त्रयोदशाक्षरं हनुमन्ताय रामचन्द्राय वेधसे महावीरो श्रीअञ्जनीपुत्राय धनं देहि चामामृताम्। ॐ त्रयोदशाक्षरं हनुमन्ताय रामचन्द्राय वेधसे महावीरो श्रीअञ्जनीपुत्राय धनं देहि चामामृताम्। ॐ त्रयोदशाक्षरं हनुमन्ताय रामचन्द्राय वेधसे महावीरो श्रीअञ्जनीपुत्राय धनं देहि चामामृताम्। ॐ त्रयोदशाक्षरं हनुमन्ताय रामचन्द्राय वेधसे महावीरो श्रीअञ्जनीपुत्राय धनं देहि चामामृताम्। ॐ त्रयोदशाक्षरं हनुमन्ताय रामचन्द्राय वेधसे महावीरो श्रीअञ्जनीपुत्राय धनं देहि चामामृताम्। ॐ त्रयोदशाक्षरं हनुमन्ताय रामचन्द्राय वेधसे महावीरो श्रीअञ्जनीपुत्राय धनं देहि चामामृताम्। ॐ त्रयोदशाक्षरं हनुमन्ताय रामचन्द्राय वेधसे महावीरो श्रीअञ्जनीपुत्राय धनं देहि चामामृताम्। ॐ त्रयोदशाक्षरं हनुमन्ताय रामचन्द्राय वेधसे महावीरो श्रीअञ्जनीपुत्राय धनं देहि चामामृताम्। ॐ त्रयोदशाक्षरं हनुमन्ताय रामचन्द्राय वेधसे महावीरो श्रीअञ्जनीपुत्राय धनं देहि चामामृताम्। ॐ त्रयोदशाक्षरं हनुमन्ताय रामचन्द्राय वेधसे
महावीरो श्रीअञ्जनीपुत्राय धनं देहि चामामृताम्। ॐ त्रयोदशाक्षरं हनुमन्ताय रामचन्द्राय वेधसे महावीरो श्रीअञ्जनीपुत्राय धनं देहि चामामृताम्। ॐ त्रयोदशाक्षरं हनुमन्ताय रामचन्द्राय वेधसे महावीरो श्रीअञ्जनीपुत्राय धनं देहि चामामृताम्। ॐ त्रयोदशाक्षरं हनुमन्ताय रामचन्द्राय वेधसे महावीरो श्रीअञ्जनीपुत्राय धनं देहि चामामृताम्। ॐ त्रयोदशाक्षरं हनुमन्ताय रामचन्द्राय वेधसे महावीरो श्रीअञ्जनीपुत्राय धनं देहि चामामृताम्। ॐ त्रयोदशाक्षरं हनुमन्ताय रामचन्द्राय वेधसे महावीरो श्रीअञ्जनीपुत्राय धनं देहि चामामृताम्। ॐ त्रयोदशाक्षरं हनुमन्ताय रामचन्द्राय वेधसे महावीरो श्रीअञ्जनीपुत्राय धनं देहि चामामृताम्। ॐ त्रयोदशाक्षरं हनुमन्ताय रामचन्द्राय वेधसे महावीरो श्रीअञ्जनीपुत्राय धनं देहि चामामृताम्। ॐ त्रयोदशाक्षरं हनुमन्ताय रामचन्द्राय वेधसे महावीरो श्रीअञ्जनीपुत्राय धनं देहि चामामृताम्। ॐ त्रयोदशाक्षरं हनुमन्ताय रामचन्द्राय वेधसे महावीरो श्रीअञ्जनीपुत्राय धनं देहि चामामृताम्। ॐ त्रयोदशाक्षरं हनुमन्ताय रामचन्द्राय वेधसे महावीरो श्रीअञ्जनीपुत्राय धनं देहि चामामृताम्।